रावण स्वतःर मुंडी काटतानी दावो फूल करतानी चढा दिनो, हनु शास्त्र कच। म्हणजे रावणेर दर्जा आवडा वेतो। वोन अभिमान बी शोभगो। अभिमानेर बी शान बडगी, ऊ रावणेन आयो तो। हनु शास्त्र कच। आ, तू चढायची काय? काटना कोनी। तो ई ईश्वरसिंग बापू ई केरोच की ओरो काई पण चालो, बस म मांगन काई करू तारकंती। काय छे महाराज? काई चायनी, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा। बस, बस। मन नानक्यापणो दे ईस तारकंती मांगूचू, म बाकी तारकंती काय चायनी। काय चायनी। हा। का तो वई बी आतेशिक मरेवाळो छ, मई आतेशिक मरेवाळो छू, पण ऊ देतानी करू तरी काई करू? काई, काई करू? ओर सर्व आतेशिक थोडसेक डर लागेदा। केती? हा। आपणे कर्मेती। चमकी छे। कर्मेती। चमकी जाय म्हणजे। डर लागेदा, देख ना मे। हा, एखाद वेळा तू वाटेती चल जारो वीस। हा। वाटेती चालतू चालतू तन पोलिसेवाळा दिखागे, मोटरसायकलेती वीस तू। हाव ना। पोलिसेवाळा आंग उभे होतो, काई करीस तू? मग काय करू, मग थांबव वर। का? अरे, 150 रुपया लेसो छोडीन गोड। 50 रुपया तरी लचो। पुडी खावचो। हा। अन तारकन जर सारी ओके बी कागदपत्र, हेल्मेट वगैरे, लायसन गिसन तो? पचवन राम राम घालूच मग, राम राम साहेब, येतो, सोनपेठ चाललो। नित 150 रुपया। हा, 150 रुपया, 150 कोण? पण आवडीक रोड क्रॉस करे सारू 150 रुपयारो दंड छ। आवडा बोलो जीवन काई विनाकारण छ काई? कोण कोण येन बी दंड छ मारा। येन बी डर लागेदा। देव पूछिय सजन जना काई कियो र, देव पूछिय। वा वा। देव पूछिय मनक्या जना काई कियो र। हा। पूछेवाळो सेवा भाया। पूछेवाळो, पूछेवाळो। देव पूछिय दारू पीन हिंडतो तो काई। दररोज, दररोज हिंडू छू। लोकुर वाया नाथराम दांगडू करतो तो काई। कोपरा कोपराती। का? आदवस भारी चेंद चलो। कोपरा नाचले रो मारा। भाईती भाई नाही वागतो तो काई। करायच कोण वागो? पच? पाणी मोरी सर्व पाणी माता बाती। मोरी मेटा। भेनेन पाणी तुलातो तो काई। दी वणा। दीज वणा। हा। अन भेने सारू चोळी बांगडी मोलातो तो काई। सोनपेठ। भेने सारू चोळी बांगडी। सोनपेठ ही काही राहतो जातो। साळीन पामणी तुलातो तो काई। काही वाटचं काही मला साळी सोळी थोडी दवाळी उपर। साळी सारू चोळी बांगडी मोलातो तो काई। माऊली। परभणी। साळी सारू डायरेक्ट परभणी? परभणी, परभणी, परभणी। सोनपेठेमा आची साडी म्हणे नी। भेनेन सोनपेठ। हा, भेनेन आपण हाटेमा सोनपेठ। 150 रुपयामा साडी टकाटक चिकन चट साडी। हा। लोकुर बाल बचार सगाई गिगाई तोडतो तो काई। मारकन फक्त नंबर दो। बरो कामच करन मेल दुसरो। हा, मन नंबर दो फक्त दो। कुकरन देवेन कोनी किया र देव पुचिय। हा। देव पुचिय मनक्या जना काई कियो र। वा वा। उत्तर छ काई देन, मासी तम मत हसो। तमारो ही नंबर छ, तम काई दात मत काढो। तमारो तो पेले नंबर लागेवाळो, हमन जर जर करा रिचो तो। तमेन बी विचार येऊ। हा। देव पुचिय मासी जना काई कियो य, देव पुचिय। वा वा। देव पुचिय फुफी जना काई कियो य। म्हणून बी केळू लागे महाराज, उत्तर तो देणू पडच होत। पहिलो प्रश्न विचारे ते। हा। नणदेती मिठो मिठो बोलती ती काई। महाराज, ये दुर्ती आहे कीच गळेम पड जाव नळदे। आतरी आची बाईची आत बेटी जे। सासू ससरेर सेवा तू करती ती काई। बापरे, दाब दाबन, दाब दाबन सवारच ये। येनून कसमत महाराज, ये घणी आची बाई जाती। हा। सासू ससरेन हांगोळी कराती ती काई। म्हणून कामच काई छे। का? परबातीती घसेन सुरुवात किती की सांजे लगत डायरेक्ट बादेम चुलो। चुलो साकी बादेम। सासुर मातेम जुवलिक देखती ती काई। हा, हम जुवलिक केरतानच गुण रकाडी। का? पुरे टक्कल बाळ्याने। जुवस दिखायला कामच छे। हा, घडी घडी कोण देखा आज बाई? टक्कल। कोण ठळको मारू कडे? आजी विचार येऊ। हा। लोकुर खेतेम कामेन तू जाती ती काई। दररोज। पण खरो क मासी इमानदारीती काम किदी काई। महाराज, वो इमानदारीती खरेच काम करी। पच? चार दिवस वा खोटो कोण केरो? पच? मालक फक्त धुरार परतो जाय ना तू। धुरार परत गोकले गोके। बेटे भाई पाणी पिवा। आधो घंटा पाणी पियन लगा। देख करावा मान मिलते। ओ, कधी ऊच बुमचा, कटाळे भेजा, मग केत नव्हतो। आतू आतू लोकुर तुरीर फळी वरपती ती काई। तीन जागा, तीन जागा। घरचीच तीन थैली ले जावं. कुकरन देवेन कोनी कियो य देव पूछिय। पूछे जावस महाराज। देव पूछिय मासी जना काई कियो य। कबिया, नाम कबिया। हा, आदरणीय हमार गोविंदजी महाराज गारटेंबीकर। हा, माऊली। हा, म बरका बरका नारगो जातो। ला, ला, मार, बळमत, बळमत। हमार नामदेव झील करी सारू कॉमेडी असो रोज करता नाही। हमार आदरणीय गोविंदजी महाराज यांनी सबूत 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। तू एकोणा 50 देत नव्हता, पण आठ दन सुशे दिले मन। महाराज मन कॉमेडी 50 दिलो। अरे कोनी वसो काही छे माऊली। रोजच, रोजच कार्यक्रम छे, रोज रोज आधीच केव्हा। ठीक छे, बाबाचं काही हरकत छे, पुटे पर्या थाप रचू। थापजो, मग तो कुटजो मत। अंकुश रघुनाथ राठोड, हमारो अंकुश एकदम हमार कनेती हमेन प्रेम करेवाळो। जवळपास हमारी 8 एक वर्षेती ओळख छ। हमार अंकुश समुती ऑलराउंडर मनक्या छ। ओर समुती हमार मंडळी ना 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सारा दिवसाच कमालो तू। हा, किमे, किमे। कोनी, ये 100 रुपया मोर दी तीन गाना बोल देवाळो छु। फायनल लगे। हा। डान्सर भी लागे नी। कल्याण सर्जेराव चव्हाण, वडगाव स्टेशन। वडगाव स्टेशन छ। येने समुती 101 रुपया रक्षाबंधन भाई बहिणेर बोलो करता छ। वडगाव स्टेशन कच्छ। गाडी उभरच काय होत? येन वाट लगायचं महाराजांनी। येन आकम हैदराबाद काढ रुजू आज। येन, येन, येती भारी कटाळा घ्या। तो तू नाही काढो, थांबेन जाऊन आज। पटकन निकळो। हा। तो सुट्टी काढना को मारती। तो दनियार माई सारी काही मळ जाय, पण टाइम जाय हो होटो। मळेनी बाळा। मळेनी, केरी सरू मळेनी। वेळ थांबेनी। ई केरी सरू थांबे कोनी वेळ। समय मत गमावजी, समय तो बलवान होता है। बलवान होता है। जे मनक्या टाइमेर किंमत करे, टाइम ओन सोनेने झळकान मेल दे। 100% बात खरं। आणि सोनो आणि चरित्र एम ज्यादा फरक छेनी। फरक छे। मनक्यार चरित्र आणि सोनो। हा। सोनेन तम आज लेलो न 1000 वर्षेन वो सोनेन वेचेन ले जाओ। वोन भाव उज मळेवाळो चालू। अब तमार कन जुने सोनो विय, तमार बापदादार हातेर 30 रुपया ग्रामेती लेवे, 300 रुपया ग्रामेती लेवे, सोनो तमार कन विय आज। ले जाओ। वो सोनो तम वेचेन ले जाओ। आज और तमेन आजेर भाव मळस। 15,000 रुपया। जे काही भाव चालू विय आजेर, थोडाफार कटिय, पण आजेर भाव मळस। सोपा छे। सोनो छ, ओर जुनो, नानो, नवो, ओर काही छे, भाव म्हणजे भाव। भाव तो। वसो मनक्यारो चरित्र छ, चरित्र आजेरो विय, चाहे 1000 साल जुनो विय, ओर किंमत तमेन मळेवा। सोने नाही, बढती, बढती मळेवाळ, ओर सरू चरित्र आचो कमाव। हा, संपत्ती चलेगी काही कोनी गो। हा। संपत्ती चलेगी। कमालिया मनक्या। औलाद मरगी काही कोनी गो। हा, हा। पूर्ण गोतवाडा मरगो काही कोनी गो। हा। पण मनक्यारो चरित्र चलगो, सारी काही चलगो। बस। ओर सरू मनक्यारो चरित्र शेती गरजेर। शुद्ध चाव जाते शिक, एकदम बना मिलावटेरो, अपने किरदार की हिफाजत। हा। अपने किरदार की हिफाजत अच्छी तरह से कीजिए जनाब, क्योंकि मरने के बाद चर्चे सिर्फ उसी पर हुआ करते हैं। मरेर बाद जे चर्चा छे नी, फक्त आपणे किरदारे पर, आपणे चरित्रे पर करस। हा। छे नी? हा, बस। कोई बैंक बैलेंस देखे नी, कोई सातबारा देखे नी, मनक्या कशे तो वोच बातेर किंमत मरेर बाद। कोई चाटे नी। वोच आते, हा? कोई चाटे नी तमार पिसा। वात खरंच, कतरान बलाव, कतरान बलाव, एके साइडेती 7-8 कोटी रुपया मेल दो, एके साइडेती बाटी टकडा मेल दो। हा। कतरा काही करिया? कतरा काही करिया? कतरा मारा वो पिसान हानू वेडा मारा न वो मुतिय। हानू बाटीर गोळ वाटा न कोपरान जान खाया दोस्तेन लेन वरे। पण हीच मनक्या पिसा सारू मर्डर सुद्धा करना कस। मर्डर कररे नी। हीच मनक्या। बेकार काम छ मारा। ओर सरू केरच की ई मारो, ऊ मारो करेम आयुष्य चालो। काही छे नी। पण हीच मुची प्रार्थना अन हेच मुझे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे। वा। आपण शेजारीर खेतेम सत्यानाश वेरो तो देखाचा पण केनी हाकाला नी ढोर ढांडान। हा। शेजारीर बालबच्चा नोकरी पे लागो की आपणे पेटेम मोडो उठच। काही फायदो छे महाराज। कूं भलो विय? बोलो मत एकमेकेन। हाँ? साथ दो। खुद के दुख में आंसू बहाने वाले मुस्कुराना सीख ले। हाँ। दूसरों के दुख दर्द में आंसू बहाना सीख ले। वाह, वाह। खिलाने में मजा वो आप खाने में नहीं, जिंदगी में तू किसी के काम आना सीख ले। कामी आ। केरी तरी काम आजो, देख दनिया तर माते पर्या वटावस। करतानी दनियार में सारी काही दी चिठ्ठी आवगी मारकन, भाई भेनेर रक्षाबंधने सरू। हाँ, भेन रोव मारी रे, देख चारी वारी, आय मोबिलेर वास। लाडोली रे माने। तोन। बोला। हा, बोला। वेजो रे तू रूठो तरी तारी भेनेरो, पपो छ रे तो परी वास। लाडोली रे माने मास। लाडोली रे माने मास। आयो रे दवाळी वीरा, आयो गोवाळेना, रक्षाबंधन आयो राखी बांधेन। बोला। राखी बांधलेस रे, तारी भेनेरी, प्रेमेती गोवाळलेस। लाडोली रे मारे मास। लाडोली रे मारे मास। हो, हो। भेन रोव मारी, देख चारी वडी, आयो मोबिले रे वास, लाडोली रे माने मयास। तू छी मारो भाई वीरा, म छू तारी भेन, आचो भलो रूठो वेगो, काई वेगो तोन। चायेनी वीरा मन दौलत तारी, मीठो बोल मोबी रे आशा मारी। कवी जगदीश आव लकु ई भजन, पुन्हा पुन्हा छेनी रे मनक्या जीवन। ये जीवनेमा मळी छ र भेन, येरे सारू दे दवो ना भाईरो प्रेम। माफी मांगेन वोती मीठो रे बोलेन, पुन्हा कन होटो आईस, लाडोली रे माने मयास। कुणसी अपेक्षा छेनी, पण प्रेम ई अखंड छ। हमारा तर एक बाई मरगी न दी बाल बच्चा बारक्या बारक्या छिचार न एक छोरी लार रेगी। बाई मरगी। अब ओनेर याडी मर जायेर बाद दी बाल बच्चा न ऊ बारकी छोरी लार रेर बाद मो भेनेर प्रेम देखो। ऊ बारकीज भेन दोई भाईर व्यवस्था करव, ओनेन हांगोळी कराव, ओनेन कपडा पेराव, लोकुर कामेन जाव, थोडा फार मजुरी लाव, अन ओनेन पोशी ऊ बाई। बारकीज भेन। ई प्रेम कुण कर सकच आतेशी? हा, भेन। फक्त भेन करू शकच। दुसरो? कोईच करेन महाराज। ऊज आपण आतेशी देखा कधीतरी मोबदलेम आपण होटो काई देरेचा। हा, हा। एके ST bus stand पर हम उभे बेरे, एक बाई बारक्यास बारक्यास दी बाल बच्चा ले मेली, आखिर में आंसू लेतानी रोरी। हम देखे वोन, मको बाई तू आज भकमणार उभी छी पण रोरी छी, तोन वेगो काई? ऊ कला भिया मन पाच भाई छ। हा। पाच भाई छ पण मार पाची भाई मारकनती राखी कोनी बंधाय, कोई मन रात भर सवारे कोनी, हा। कोई एक कप चहा कोनी पराय, मन रक्षाबंधनेर हिशोबेती मार भाई घर गी ती। मको बाई वो कोनी बंधाय पण हमेन बांध। तार भाई समजन। हमेन राखी बांधीनी पण पहिले रोरी ती वरपेक्षा ज्यादा रोयन लगी। पुन्हा वरकन आदो ते एक तास बेटेन वर भाई बद्दल बोले। ओ एके तासेर में जे भाई वरकनती राखी कोनी बंधाय, जे वोन रात भर सवारे कोनी, जे वोन चहा कोनी पराय एक कप, ओ भाई बद्दल एके तासे में एक शब्द ही चुकीरो कोनी बोली। अतरा मोटो कळजो वो भेने सारू दिकड़व। तू मारो याडीन बाप, बेटी छूं तारे भरोस, वीरा तारो दे द रे आधार। ओ तारे बिना खोटो संसार, तारे बिना कुण मारो छ रे वीरा जगेमा, दुःख भरो मारे भागेमा, तारे बिना कुण मारो जगेमा। ओ आनंदेरो दन रे, आय कन कन रे, राखी बांधे सारू तोन आय तारी भेन रे। मीठो बोल होन रे, दे देश प्रेम रे, लाखेरी दुवाई तोन दिय तारी भेन रे। मोबी वीरेणा, हुबी आंगेणा, चायेनी मोबी रे, दौलत तारी मन राखीरी आशा छ मन, मत दुखा भेनेरो मन। काई कोनी मांगू भेन, वो द्रौपदा वेळ आवगी तो साडीर झारो पुरा नाको। आपणेन वतरा करेल छे। फक्त वेळ आया जना टाइमे टाइमे पर आव। भेनेन केतेरो की बाई, म छू, तू चिंता मत कर, अतरीच बात केतेरो, मत दो धन दौलत, मत जाव रोज रोज, पण जना जना वेळ आया जना जना पुटेलारती हुबो रो, अन म तारो भाई छू, अतरीच बात केते चलो, काई मांगे नी। कोई काई कोनी मांगे, करतानी केते की, हाँ, अरे आसो जलम मळेनी तोन पुना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना। अरे आसो जलम मळेनी तोन पुना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना। येरे माई तोन भिया देवा वेतू आव, येरे माई तोन मोटो दाता वेतू आव। येरे माई तोन कवि दाता वेतू आव, ये माई तोन मोटो नेता वेतू आव। आसो जलम मळेनी तोन पुना, किंमत येरी कळी कना। किंमत येरी कळी कना। वा वा। किंमत येरी कळी कना। येरे माई मळे तोन याडी वती बापा, येरे माई तोन मळे गण गोत। भाई बेन मळे रे तोन आता, सुख दुखेमा कचर तोन साथ। अरे आसो जलम मळेनी तोन पुना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना, किंमत येरी कळी कना। और सर्व आपणे जीवनेरो आनंद आपण ला। हा। आपणे जीवनेर मजा मजा लो महाराज। आपण ला। बेकार काम। हा? अरे भटकन मर जाय मनक्या, काई खरं। और सर्व जीवनेरो आनंद लेते चला। आनंद लो। हा। सुंदर कच एके जागे पर येऊ शायर कुणसो छ मालम छे, पण लखमेलोच खूप सुंदर। क्या तू लेके आया था, क्या तू लेके जाएगा? खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। जब तलक ये सांसें हैं, तब तलक ये रिश्ता है। जब तलक ये सांसें हैं, तब तलक ये रिश्ता है। सांस रुक जाएगी, सांस रुक जाएगी, रिश्ता टूट जाएगा। सांस रुक जाएगी, रिश्ता टूट जाएगा। श्वास थाम जाय सारी जागे। जागे पर्या थाम जाय और सर्व जीवनेर आनंद ला। वा, वा, वा। आपणे जीवनेरो आनंद आपण लेते चला। हा। बादेर माई जाय हुई वेळ होटो मळेनी महाराज। आयनी। और सारू केर छे की जीवनेर प्रत्येक क्षणेरो आनंद लेते चला। आनंद। हा, नाही तर वेळ जाय काईच। तेलंगाणार माई हम भजनेन गे। हा। एक डोकरी डोकरा, हा, हमार भजन वेगो न कला, बेटा, हमार घर सोयेन चालो। हा। मको सोजाव चाय कोनी कोनी कला चालो हमार घर। चालो। वोनेर घर सोयेन गे तो कमीत कमी 5 कोटी रुपयार बंगला बांध मेले ते। 5 कोटी रुपयार बंगला रा। वो घरेर माई हमेन काई कोनी कळो। हात कुकरन धोयेर छ, वो नळ बी वेगळे, सारी वेगळो। सारीच वेगळो। मग येनेन कला संडास बाथरूम, संडासेन जायेर छी, वो तेरो काई समजेन मग ओवडी चालो। हा, हा, मार्गे बाबू। हा, वो मेरो काई समज। संडासच वेगळी रो। समजे ती विचित्र र सारी। आ वो घरेर माई आम परभाती हांगोळी गिंगोळी सारी करली देन डोकरी डोकरा कला बेटा तम जेवण करलो। एक नंबर। तो वो डोकरी डोकरार हाते तो कपडी कपडा धोये सारू एक बाई र। हा। स्वयंपाक बनाये सारू एक बाई र। पुरे ओनु काम। घरेर साफ सफाई झाड झुडो करे सारू एक बाई र, तीन बाई र। स्वयंपाक बनाये हमार सारू तो हमेन समजो कोनी काई काई खावा। अतरा आयटम बनाये। मको दादा तूही बेसजो हमार सोबत, बेसू छू कला। वुई बेसगो पण वोर थाळीर माई देखे हम फक्त दाळेर उचेर पीळो पाणी अन धोळी सप बना तेलेरी पोळी। बस। मको दादा खोनी। जमेनी। डॉक्टर कोनी के मेलोच कला, मर जाई कला मग खाई तो। जमेनी। संपत्तीचा पण उपभोग करतो कोनी आरो। काई करावं करोडेनं? संपत्तीचा पण भोग करतो कोनी आरो। भोग करतो कोनी आरो, आ तो सारी खातो आई जाय। ऊच भोग। काय बरं? काय हो डाळ पोळी तेलेन खाव, फेकनी बरं। सारी खातो यायची। हा, बस कर मर जाओ। आनंद लोन मर जाओ, काही फरक पडेल। हा। वरसारू केर छ की आता चरित्रेन किंमत छ। चरित्रेन किंमत। आता जर डेकोरेशनेन किंमत रेतो तो प्रत्येक हिरोर चाहता लोक मंदिर बांधते। हा। जेन शनिदेवला आवडत वो वोर मंदिर बांधते। बस। जेन वो पुष्पा झुकेगा नहीं साला। हा। वो आवडत वो वोर मंदिर बांधते। कोई जेर जेर मंदिर बांध लेते, पण ओनेर किंमत छे। आता झाडू लेतानी जागा झाडेर काम किदो संत गाडगे बाबा, वोर नामेरो विद्यापीठ बना जाते शीख। समाजेन सोबत लेतानी चालो सेवा भाया, हा। वोर नामेर मंदिर बंधावा जाते शीख। हा। समाजेर विचार किदो मंत्री साहेब, नाईक साहेब, वोर चौके चौकेर माई पुतळा जाते शीख। डेकोरेशनेन किंमत छे। छेनी। पिसा आदलाम बी जर देव वक्तो तो पुरे देव एकलो अंबानी ले लेतो, उरे सुरे अडानी ले लेतो, बाकी टाटा वाळो ले लेतो, आपणे कन काई उरे वाळ। आपणे कन मसोबा। काई कोनी उरे वाळ तो से देव धर्म ले लेवाळ ते लोक, पण पिसा आदलार माई देव। मसोबा, मसोबा, देखो काई मसोबा। हा, वो तो आदरा योग्य छ। भगवानेर एक छोटस वात कूचू म, जना सुदामा कन थोडासे को एक मुठी चावळ वेतो ऊ लेतानी सुदामा ओर भेटेन गो। पिसा आदला मके वाळोच काई? ऊ सोनेर नगरी लोक वोन दान करना को तो ऊ पिसा मके काई? मकेनी। बघू शकेनी। ऊ मुट्ठी भरो बोदो पोया लेतानी वत गो, वत जायेर बाद भगवान ऊ तो खाल्लो, पण भगवान हनु कोनी खादो। सुंदर लखमेलोच लके वाळो। प्रेम के भूखे, प्रेम के तंदुल, प्रेम के भाव से खाने लगे हैं। प्रेम के भूखे, प्रेम के तंदुल, प्रेम के भाव से खाने लगे हैं। एक एक मुट्ठी में एक एक लोक, एक एक मुट्ठी में एक एक लोक, सुदामा के भाग में जाने लगे हैं। पहली मुट्ठी में, पहली मुट्ठी में पृथ्वी का वैभव प्रभु ने मित्र को सौंप दिया है। दूसरी मुट्ठी में स्वर्ग प्रभु ने स्वर्ग सुदामा के नाम किया है। तीसरी मुट्ठी में देने लगे जो, तीसरी मुट्ठी में देने लगे जो, वैकुंठ तो लक्ष्मी ने थाम लिया है। अपना निवास भी दान में दे रहा, कैसा दानी ये मेरा पिया है। अपना निवास भी दान में दे रहा, कैसा दानी ये मेरा पिया है। असो काई छी तू? तार स्वतःर वैकुंठ देरोची म्हणजे असो काई दानी छी तू? हा। जना भगवान आखिर में आसू लोन लक्ष्मीन केलो वेंडी, सुदामार पूर्ण संपत्ती आज एक मुट्ठी चावळ छ। हा। आणि वो पूर्ण संपत्ती आज आपणेन दिनो छ, तो आपणो ही काम छ, आपण पूर्ण संपत्ती वोन दान घोटो देरो। अतरा मुच्छ बर गेरो दानी छु भगवान। पण वरसारू ये चालू विषय प्रिया। ई आचो कोण वाटा ये मी? हा? टाइम रे हो गए ना। हा? ई। नको, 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 नको। तेरवी मा आचो वाटेनी। नको, नको, नको। हा? हा, थोडा योग्य वाटेनी। हा, नको, नको। पण दुःखी काय तुमचं? ओम धोंडा कोंडा आचो वाटेनी। मग तमार सर स्पेशल अनमोल जाई फुगट। पण ये मा आचो वाटेनी। 40 सड़के बोल्या सवार। हा। रे, रे, रे। तू किस तो तार सर घरे में बोल तू। आपण दोई भाई बोलला। हा। पण आता असं वाटेल का तो विषय ऊ छेनी, हा, हा। दुःखेरो विषय आपण सांभाळायला करे तरी। पण कधीतरी एक प्रकारे बापूर आत्मान शांती मिळेरो कार्यक्रम छ। वो हिशोबेती कधीतरी भगवानेरो गुण वर्णन, वनेरो वर्णन, याडी बापेर सेवा, सेती महत्वेरो विषय छ आजेर काळेर माई। पण जर भजन कळ जातो, कीर्तन कळ जातो, तो भारतेर माई वृद्धाश्रम चल जाते। हा। जर भजन कळ जातो, तो भारतेर माई अनाथ आश्रम कोनी रेते। हा। पण आज ई बढती परिया छ, पण घटरे कोनी, येर अर्थ कधीतरी आपण होटो रिवस यम छा, समज जतलग आंग जायनी वतलग आपण आंग जायवाळ छेनी। और सर, हा। ए रवि। ए, बाई, हा। दुसरं लगा। हा। दुसरं लगा गिरीश भाई। हा। दुसरं कॅसेट बदल। कोनी, ठीक छ, मार वेळ, वेळच वेगी। अतरा बोलतो मार सेवान मातेशिक विराम दूचू, बोलता बोलता काही चुके वेगी वे माफ करे, वे भी सेवा बापूरे चरणी अर्पण करू छू। ए कलियुगे मा एक साधन। कलियुगे मा एक साधन। ए रिधी सिधी झाड आंगण। रिधी सिधी झाड आंगण। ए सारी पापेरो कर दहन। सारी पापेरो कर दहन। अरे नाम ले जावर निज धामेन। नाम ले जावर निज धामेन। ए लीलाधारी गिरधार सेवा भाऊ। अरे आजो, आजो रे। आओ। भरोसो मन तारो रे आहो रे। जनकधारी बोलो। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। एर नंतर गोविंद महाराज, गारठी।